मजे आली बात केऊं, एक मासा री और चार लड़का री। तो बे मासा रे दुबा देखो के चार बेटा ने तो राखे होरा और बहुआं ने राखे दोरी। पण मासा मन में यूं नी होचे के बेटा तो पड़ता रा ई मूंडा देखां, बहुआं रा मोड़ा घणा देखां। दुबा तो कदी नी करनी चाहिजे, बहू ने न बेटा ने एक हिरका राखणा चाहिजे। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया बात ज्ञान री है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो बू एक गांव हो, गांवड़ियो गांव हो बू, तो एक मासा रेवे। मासा देख्या वे तो बड़ा देख्या छोटा जीव रा। बे छोटा जीव रा बू मासा घर में अन धन लाग लिछमी घणो ही। आगो दिया पाछो पड़े, बे माथा कोडू दळे, एक एक घड़ी लाख लाख री काढे, पण मासा रो जीव तो हाव छोटो। पण मासा मन में यूं नी होचे के ओ किनी भाग रो देवे। देवे है। बे यूं होचे कोई। तब वो मासा रे घर में घणो ही आगो दिया पाछो पड़े, रिश्ता तो आणा रिया। चार लड़का, हाँ। चारों एक एक हूँ डावा आला। डावा है। तो वो बे कमाया करे जणे मती पयो बावड़े। बावड़े, मती हगपण वे। मती हगपण। देवे है। तो वो बे चारों कमावे तो बत्तो बत्ता रिश्ता आवे है। तो एक बेटा ने परणायो, दो ने, तीन ने, चारां ने परणाई। दिया है। तो मासा बू पन्ना पतून बहुआं ने घरे लेन आई। वाह। बहुआं घरे आई बू तो तीनां रे तो माँ बाप हेंग। है। एक छोटकी बहू रे कोई माँ न कोई बाप। बाप छोटोड़ी रे। छोटोड़ी रे। हाँ। ना बिने भाई न कोई भोजई। भोजई। बा बापड़ी दुखी रण। तो बे चारूं रील में चारूं एक हिरका बेटा जणे चारूं एकणा तो परणाई। दिया है। महीना महीना छेटी परणाई दिया। हाँ। तो बू चौमासा रो महीनो लागो। लागो है। एन बे मासा कियो हूड़ हबाड़ करो भाई। हाँ। खेतां में जाओ। जाओ। तो मासा तो बू बां बेटा ने तो पहला मेल दे हूड़ हबाड़ करने। हाँ। लारू बहुआं ने भाता देन मेले। मेले है। तो काई केवे? हाँ। के भाई ओ भातो करन मेलूं तो हूँ। मेलूं हूँ। ओ मारे बेटा ने जीमाजो। हाँ, हो, थे मती। थे मती। जीमजो। थाने केवे तो घरे जीम, नहीं के दीजो। हाँ। कियो कीं कोनी माजी। रस्ता में खोलजो मती भातो, मारे बेटा ने पूछूंला। पूछूंला। एन बहुआं ने काई जीमावे बू? हाँ। राबड़ी रांधे इती। ओ, लपाटा री। लपाटा री राबड़ी। रांधे है। राबड़ी रांध बू न आप खन्ने बैठे। बैठे है। के भाई आ राबड़ी जित्ती ताली में घालूं नी। हाँ। आ बित्ती ज पीणी। पीणी। दूजी बार बत्ती घालूं कोई नी। तो बहुआं बापड़ियां के हमें इन राबड़ी कहूँ धापां। कहूँ धापां। एने हाउजी हाची करी अपार माई। हाची करी। पण बू पुराणी टेम री बात ही, बहुआं डरती। डरती बापड़ियां। घालती न जड़ो जीमती। हाँ सा। तो कदे ही नी कहती के भाई मने भळे घालो। घालो, लाजा मरती। लाजा मरती। हमेली बहुआं तो बू चूरमा कर करन खावे नी, तो हाउजी कठे ही बैठा रो भले। बैठा रो। हाउजी ने कोई पूछे ने ताचे। ताचे। आगे बू गवां रा तेल पड़ता। पड़ता है। How ओरा करता नी। जीवे तो। जीवे हेतो। तो बू बा राबड़ी घाल खन्ने बैठ जाती। हाँ। डोकरी। हाँ। कहती कणे तो के हाथ ऊं नी जीमणो। हाँ। कणे तो के आंगलियां चाटो। चाटो। कणे के थोड़ो थोड़ो गुटको लो। लेवो। हमें बे बापड़े धापे क्यों? क्यों धापे? तो बू बे हेजड़ो पी पीवान दळियो राबड़ी, बे तो पेट भरे ही नी, हेवतो करतो तो ही बे जाती। री री खेत में। खेतां में जाती ने हेजड़ी हूड़ हबाड़ करती बू न रोजीना आवती न बेटा रे हाथ ना चूरमा चूरती घी रा। हाँ, कस कस। कस कस तो आपरा जाडा जाडा होगरा कर, घी घाल, चूरमो कर, एन चेरू बेटा ने खने बेन जीमा देती। कणे तो बा बापड़ी रांधती राबड़ी, एन कणे मुट्ठी दळियो नाख, माई घणो हरो लूण टेक, एन गोळ दळियो मेल। के भाई ओ दळियो पी लो, एन हुई जाओ। मारा बेटा ने नी केवो लगे। जे कदी चुगली निंगे आएगी नी, तो चारां ने काढूंला के बारे, एक ने नी राखूंला। घर में धर नी है। घर में धर है कोई। तो बेटा बू माँ ने मानता थे देखता ही। कदी रेकारो देता कोनी, माँ कहती जकी सही हेती। तो बू बा तो आपरे बापड़िया दळियो पीवती, थाकी थाकी जावे। तो बे ही जावे न, हमें एक दिन काई हुयो के बू बे आपरे खेतां में भाई तो गी परा चेरू ही। हाँ। बे जावे लारू भातो लेन। ले। तो बे रोटी जीमे चेरू भाई बैठ बैठा, छोटकियो भाई बोलियो रे भाई। हाँ। कियो काई? के आपां रे घर में धीणा धापां, बे माथा कोडू दळे, एन माँ चूरमा जिमावे, हाँ। एन बहुआं थाकी थाकी जावे हगळी, चारू ही। हाँ। घर रो भूंडो लागे, अड़ोसी पड़ोसी पूछे। हाँ। के भाई थे तो चारूं भाई एक हिरका। एक हिरका हो। थारी लुगाई थाकी थाकी क्यों जावे है? जावे। अठे आया पछे आई जणे तो एड़ी ही थुथको नाके जेड़ी। माती माती। माती माती अठे आया पछे तो रात जूं है। जी। तो मोटोड़ी भोजई बू बा हिणिया बाड़ती बाड़ती बोली। हाँ। कियो देवर सा, म्हे केवां जिती बात झूठी है। के काई भाभी? हाँ। के म्हे केणा में की फायदो कोनी। कोनी। तो मने को तो खरी हवे जेड़ी। हाँ। भाई केवां तो मां री मानता लुगाई री कुण माने? कोनी माने। कोई नी माने। बस। तो देवर कियो भाभी केणा में तो की लागे ही कोनी। लागे कोनी के। मां ठोड़ मां री माना, थारी माना। हाँ। एड़ी बात कोनी के नी माना। नी माना। तो हवे जेड़ी बात तो केवो। केवो। जण कियो हवे जेड़ी बात केवूं, जण थारे मां तो इतो दळियो घोळे। घोळे है। बीं में लूण टेके एक दुबो भरे। खारो जेर करे। खारो जेर, एने पछे डंडियो लेर खन्ने बेवे। खन्ने बैठे। के भाई आंगलियां हूं चाटणो, हाँ। कणे के थोड़ो गुटको भरणो, भरणो। कणे के ओ इतोक ही पीणो, पीणो। दूजी बार मांगणो ही हारे कोई नहीं। है के दूजी बार मांगणो ही हारे कोनी। हाँ। जे दूजी बार मांगणो के दां तो डंडियो ऊंचो करे तो ही मां चुप रे। गोडे गोडे गड़े। मारे घणो ही लपको है, मैं भूखी दोरी रहूं। हाँ। मैं घणो ही जाणूं के माजी कनूं मांग लूं। मांग लूं। पण माजी तो डंडियो ऊंचो करता ही रेवे। जण डरता म्हे तो मांगां कोनी एक ही। हाँ। चारों ही मार जेड़ी जेड़ी है। एक ही है। तो कियो भाभी, आ बात है सके नी। कोनी, मारी माँ एड़ी है ही नी। मारी माँ तो एड़ी है ही कोनी, मारी माँ तो माने चूरमा जिमावे। ओहो। तो थां मार बीचे माँ बेटा लागां जकण बीचे बहु हली लागती हैला। बहु बत्ती हैला। आ बात मैं मानूं को नी मानूं देवर जी, जण मैं थाने कियो न मती पूछो। भाई मारी मानता मारी कुण माने? तो बू देवर काई मन में होच्यो के हम केवां तो की कोनी, हुड़े बाड़ करी जे। ई मिस करन घरे धोले दे पर घरे जावां के। तो भायां ने कियो, भाई थे हुड़ बाड़ करो ने मैं घरे जाऊं दकणे। महीना भरिया में भोजायां तो कर दी हंकिया है जो मारी लुगाई हमेत। एन जे महीनो भळे रह जाई नी, तो ए तो मर, ए तो चारूं ही अपन चारां रांडा कर देई के। चारूं ही रांडिया ए। तो बो देवर नेनक्यो चुतर, एने इत्तो देख्यो वे चातरंग, बो उठ रवाने हियो। रवाने हियो, धके आवे ने माजी हुता फूटरा छवाड़ा रे मायने। माजी ने हगळो होच, दूवणा करना, भिलोवणा करना, उठणो, तो माजी बू हाथां हूं तो भिलोवणा करे, हाथां हूं घी लेवे, हाथां हूं दूवणा भिलोवणा। मन जचे तो खाटी छा घाले नी, बा खाटी छा ही धन्ना ने पाय। एड़ा माजी, हाँ, छोटा जीव रा। जणा बू धके बे माजी हुता न के बेटा ने देख्यो, अरे बेटा, थू तावड़ा में? थू तावड़ो नी टाळियो न पाछो कीकर? तो कियो ए माँ, मारी तो आंखियां दुखण लाग। हैं? के तावड़ो सहन हुयो कोनी, मारे गर्मी हेगी के। मारी आंखियां बळे। के बेटा, आ काई चिंता करी? मैं तो हमार थने के घी पाऊं, चूंटी चटाऊं, एन थारे कड़कड़ शक्कर लाऊं, एन थने 2 दिन में झणका झणक कर। मारे तो काळजा में होरको बेगो थू कियो जको। आ काई बात की थू मने? एन बू माजी तो आपरे मायने फूटरो घी तो उन्नो करियोड़ो हो कोनी। माई हेजी लूंदो पड़ियो, आतन पोरा करे उन्नो। बा तो आपरे बढ़िया चूंटी लेन आई, माई शक्कर नाख के बेटा चाट ले। थारे ठंड पड़े, थारे मोई जमाई देऊं के, थू चिंता मती करजे। माँ बैठी जिते चिंता मती। लुगाई रे भरोसे तने मैं नी करूं। मैं बैठी हूँ हाल। हमें बू बा तो आपरे बढ़िया चूंटी चटाई दी। वो तो के न्याल हियो, आपा तो पर चूरमो हाथ ना खावां ने भळे चूंटी चाट ली। तो बू बढ़िया वो तो आपरे हुई। हुतो न बो ध्यान राखे माँ रो। के माजी काई करे, काई नी करे। माजी आपरे फूटरा फुबारा काढ़िया, करिया काजविया। एन भैया गया दूध लेन आया, दूध चूल्हा कन ले आया, दूध उन्नो छाड़ दियो है। घर में कमी ही कोनी भूखी। उन्नो छाड़ दियो न हमें निंगे राखे। बो कियो माँ के नी, ये तो छपरिया में ही पहला चूल्हा घाल रहता बू, झूपड़ा हेता जक में पुराने टेम में। तो कियो माँ मैं झूपड़ा रे खने थारे कने हुजूं तो? के बेटा काई करी अठे धुओं न हुओं न वे। के मारे तो आंख्यां बटी जे नींद आवे मने तो के। आज मने नींद जागे कोई। मैं काम घणो करियो खेत में। तो हुजा बेटा उरो। मैं क्यों ना देऊं? तो वो पाड़े माचो पड़ियो, वो पाड़े हुई। वो आपरे रुमाल हो जो मुंडा में नाख लियो। वो मिस करन हुई। के भाई देखां माजी काई करे। लुगायां झूठी है, मारी माँ झूठी है। तो बू बे तो आपरे बढ़िया बेटा रे चार होगरा कर, चूरमा कर, एन चार कटोरदान भरन मेल। एन ए फूटरा फलका पतला पतला कर, साग चमकन मेल दियो। एन बारे बू चारूं बवां रे फूटरो नाख तो आटो दळियो नाख मायने, लूण टेक घणो हारो, एन घोळे पतलो पट। पाणी हजून के बो बेटो देखे रे, झूठी तो कोनी लुगायां, हाव हाची है। झूठ एक ही बोले कोई। एने बू बा हाच मास दळियो घोळ मेल। चारूं बेटा आया, चारां जिमाई दिया। बो बेटो छोटक्यो उठ बो ही जीम ली। बो निंगे राखे हम दळियो ज पाई ने। बो कियो के छो आपां दळियो रोटी जीम लां, निंगे राखां बारी में ही करके। झूंपड़ा री बारी है बीमूं निंगे राखां। तो बू बे तीनूं बेटा तो आपरे जठे जठे जगह माथे हुवे नी, जका झूंपड़ा में जाता। बे चारूं बवां आई लाणिया। बे आई आपरे चारूं बू नीरण्या चारण्या करी भैंयां गायां ने। और दूध बाने कुण हूंपे? बिलोवणा बाने कुण? तो बे आ नीरा चारा करन आन बैठी ने कियो थारी ताळियां लियो के? हैं? के थारी बाटकियां लियो जान नर नरी। बो बू बारले पाड़ बो देवर इतो होशियार जको बो झूंपड़ी री बारी राखड़ी थी। एन देखे। कियो ध्यान राखां माजी रो। माजी बो हगे ही गोचो लेन आया होद। लान बैठ। हांडी रे गळे बैठा चिमचो लियोड़ो ने एक चिमचो इने घालियो, एक एक इने चारां ने घाल। चार चिमचा घाल दिया। एन कियो के भाई ओ चारूं जीम लो थे। हैं के चारूं जीम। हम मन में जाणे जीमे काई, कोई जड़ जड़ वे दळियो तो जीमे। काई जीमे इनु। धापां न कोई बात, एन इमें लूण टेकेड़ो मुलका रो घरो। आंगळियां हूं चाटे तो ही धापे नी, न गुटका लेवे तो ही धापे कोई। मोटोड़ी बू गुटको ले, हेजड़ो ही बो खारो जेर क्यों भावे? पिए तो पिए, लिजान कुतरन लिखणी में घाल। कुतरन लिखणी में घाल दे, नी भावे जो। के एड़ो क्यों भावे? गुटको लीड़ो धके ढळे नी, चाटड़ो चाटीजे नी। ओ माजी, एड़ा कीकर होत है के? तो बू बे बापड़िया, बे तो पिए जड़ो पिए, नी भावे तो लिजान लिखणी में। बे कुत्ता ही दोरा चाटे बू। खारो किने भावे लूण टेक्योड़ो? है ना, बो देवर देखियो। बो छोटक्यो बेटो कियो री, भला भगवान, माँ ने केवां तो ही खोटो, लुगाई ने केवां तो ही मरिया। माँ ने केवां तो आड़ोसी पाड़ोसी काई केई के बूढ़ी माँ सा, थारो घर करियो, थाने मोटा करिया, एन थे माँ ने आ बात केवो, आ माने कोई। पड़ोसी केने मानी, मैं ही नी मानिया बेटो, तो पड़ोसी मारी बात माने कोनी। तो नी, ये तो चुप मीठी राख। अने नी, ये लुगायां ने पीर पहुंचाई दां भाई महीनो भरी। ए पीर जाई, जण माजी रे हगळो काम माथे पड़ जाई, जण माजी ने ठा पड़ जाई। पछे हारा रे मां हगळा भाई हमजाई दे माजी ने। तो बू यूं करता करता बे खेतर में गया चारूं भाई। एने चारूं बवां जावे लारे। जावे बू ने बे छोटक्यो भाई जान कियो, दोपहर टेम हुयो, हुणियो भाई। थे तीन भाई मोटा, अने मैं छोटो। के हाँ, के थारे तो है हारा। थारे हऊ होरा हेंग बातां रो ठाट है। एन उठे धीणा धापा घणा ही है। मारे तो कोई हऊ न कोई होरा। मारी लुगाई रे गिरे आई। हैं, के मारी लुगाई तो आयगी गिरे। दिन मान घरे कोनी। थारी लुगाई ने क्यों मारो देखती आंख्यां? के क्यों रे? के क्यों रे, काई वास्ता रे माई भोजी हाची। माँ तो बड़ी देखी वेल धगली। माँ तो एक हांडी में दो पकावे जकी बात करे। हैं, के एक हांडी में दो पकावे नी, बा बात। हैं, के बा बात कर दी, के हाँ, बा बात कर दी भाई, आपां तो जिमावे चूरमा। आने तो लाणे ने कणे तो राबड़ रांधे इत्ती पाणी जेड़ी डुवो। एन कणे जको दळियो रांधे, एक मुट्ठी तो आटो नाके, दो धोबा लूण नाक हला ने मेल दे, बापड़े अकड़ नु खावे। एन भळे गेडी लेन खन्ने बेवे। मांगनो ही पाछो और छाती पड़े कोई। ए तो आयोड़ी बापड़े भला घरां री। एन हमें वे तो बूझी रे बू माने कोई। हमें बूझी लूण दळियो खा सके पण बवां नी खावे। जकी बात बू हमें बे कहियो जणा हम काई करां? के करो भळे काई। अने पीर पहुंचाई दो। के बू बे तीन चारूं हुणियो। एन के बे दौड़ दौड़ न कन्ने खेड़ी टा। चारूं आई कियो देवर सा, थारो भगवान भलो करजो, थाने अन्न धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो, नवे महीने पुत्र देजो। महीनो परे जावां तो म्हारा आंतरा री हळ तो नी री। हाँ। अठे म्हां तो भूखा मरती मरती महीनो भळे राखो नी, तो म्हारे चारां री लासां हाथे ही जाई के। ए लोग थारे बेऊ ने आवण आळे काया है जी के। हैं? के चारों ही म्हां तो ठंडी है। एड़ाक थाणा माजी मामे बीतावे। तो बे चारों कियो भाई कीं कोनी, तीनूं कियो जाओ रा। छोटकियो कियो भाई मैं म्हारी लुगाई ने कठे काढूं, म्हारी लुगाई तो घोड़े चढ़ी आई। तो बा छोटोड़ी बोली एक पाड़ घरधणी ने बुलान के सौ ही गुना माफ है। म्हारा देवर जेठ नी, म्हारे काका बाबा हैला। हगा नी है तो काका बाबा तो है। हगा नी है तो काका बाबा तो है ही है। तो मैं म्हारा काका बाबा घर जाती रहूं। म्हारा काका बाबा री जमी खावे म्हारी बाप री, खेत बीरत खावे। तो रोटी तो भाई घाल सकी। तो वा की कोनी, थारे मन हेगो तो भाई छोड़ दूं थने ले जान पीर। तो बे तीनूं ही बे तो आपरे नावणा जेरा बदावणा, के कठी ना दे देला। बे तो निठ। बे तो घर मूं छूटी ने पीर गी बू माइत बाप देखिया ने रे राम जी, म्हारी बेटियां ने के ऊंधा हेजू करन मेली। अन आंख्यां में हा। ए बेटा, एड़ो काई थारे दुख, कोई जवाई लड़े, कोई हऊ लड़े, एक बात काई है? तो बू बे हमजणी लुगायां इत्ती, कियो भाई घर ही नी खुटावणी। घर फूटे नी जणा रावण मरे। तो आपां घर ही नी खुटावणो, धापतो पाड़तो घर। बापड़ा धणी कीं के नी, देवर जेठ केवे नी, तो घर ही खुटावे कोई। चारूं ही हमजणी बू बतो बती तीनूं ही। तो बे तीनूं ही बात नी बतावे घरां ने के कोई तो के मने निकलो नीरगो, कोई के मने पाणी जरियो नीरगो, कोई के मने निमोनियो बणगो, पण बे तीनूं ही बात नी बताई, इत्ती हमजणी बू। तो बांणा माँ बाप पाछी बाने कूंधा हेजू कर रे। हमें छोटकड़ी ने बू बो भाई छो, बो घरधणी छोड़ने गयो नी। तो बो एन आपरे गांव रे हरादे आयो न कियो के भाई हमें बा मन में होचियो, कुण, बा लुगाई, के हमें किण घर जावां, किण घर रा पावणा, दिन बदगो। आज तो नी है तो इण बड़ला हेठ बैठ जावां। सुबह देख दखण किणी किणी घर जावां, कोई काका बाबा घर तो है कोनी, पण आड़ोसी पड़ोसी घरे जावां। धणी ने यूं केवां काका बाबा। तो बू बा नी है तो बड़ला हेठ बैठ। गांव रे खन्ने बड़लो, बावड़ी खन्ने। एन बा तो बड़ला हेठ बैठ। गांव रे गली च बैठी बू न बा यूं मन में विचार करियो रे भला भगवान, के तो नार बगैर आए तो खाई पापो कट जी म्हारो। एन भगवान रे लिखी है जण तो मैं बच जाऊं। नी आज बा तो जान ताकन बैठ। डरी न कोई बात। भूखा मरता ही मरां। एन बठे मरता तो भळे धणी रो जीव बत्तो दुख पावतो। अठे नार बगैर खाई तो पापो कटे। बा यूं बातां करे बू मन में होचे, अठीने बू भगवान बीने सरप रे मायने अकल घाली। सरप देवता ने। सरप देवता बू बावड़ी मूं निकळ बम्बी मूं। एन बो भ्रमण करने जावे बू बा मिण मेल के बा स्त्री निंगे। निंगे आई न के बू बिन भगवान बड़ियो सरप देवता में। कियो बाई तू अठे डाकण है, एक शेरण है, एक भूतनी, एक पलीतनी अठे। बा मिनख रो रूप बणाई। तो बू आगे नी सरप देवता, तो मन चावता नी, तो भगवान सतयुग रा पोरा मिनख बण जाता। बण जाता। वो मिनख बण्यो सरप देखता देखता न के बा राजी हुई रे, के सरप म्हारे देखता देखता मिनख बण्यो। मिनख बण गयो। तो कियो भाई, बोलते बा बोली, भाई, तू म्हारे धर्म रो भाई है। धर्म रो भाई। है के तू म्हारे धर्म रो भाई है। वाह, तू तो धर्म री म्हारी बहन है। बहन। थारे काई दुख है, तू रात रात बैठी। बैठी है। जण की मैं डाकण नी, शेरण नी, भूतणी नी, पलीतणी नी। हाँ सा। के जणा, हाँ। के जणा काई आबो तो नाकी। धरती झेली। धरती झेली। हाँ। माँ न कोई बाप। तीन देराणी जेठाणी पीर गी परी। मैं किण घर री पावणी हूँ के। जको मैं तो अठे आन बैठ गई। जाऊं किण घरे। तो के बेन चिंता मती कर, तू म्हारे घर री पावणी है। थारे घरूं कितो के नी, किता दिन रो? के मैं महीना री मोलगत लेन। तो महीनो तो म्हारे हाल बम्बी में। थारे भाई है, भजई है, भतीजा, भतीजी हेंग है। तो भाई मैं बठे हालूं, मने खा जावे के थे तो म्हारा भाई धर्म रा बणगा। एन बठे इचे बिचे मने खाएगा वे तो, के तने मैं नी खाऊं। थारे बिचे न म्हारे बिचे राम धर्म है। एक नी थारा डंक ही डगूं दूं को, डंक नी लागण दूं। तो बू बा विश्वास कर, एन बिने बो तो सरप बणे। बो मिण लेन बू बावड़ी रे माथे मेली, पाणी माथे। एन बो पाणी जगा दे। पाणी जगा दी न बू बे तो दोनूं बेन भाई प्याल में उतर। धके बू सरप री बम्बी जको देखी वे तो बढ़िया मेल माले बणेड़ा माई सरप देवता रा। तो धके बा हपणी बैठी। बे छोटा छोटा बिचिया गचोले मारेड़ा बे बैठा। बैठा है। गुलचड़िया मारड़ा बैठा न बे हगळा ही एकदम पग भाजता ही, बू मानखा री छानी रे पग री। सांप तो सड़ सड़ बड़ जावे। हाँ। मानखा रा पग भाजे। हाँ। हगळा ही चौगुना हे। 178 बिछिया। हपणिया न बिछिया न हेंग। अच्छा। के बे हामी आवण लागा ने सरप देवता कियो, आ है जठीज। एक ही मत धके आजो। अच्छा। के नागणी मन में होच्यो रे भला भगवान, मैं धके बैठी स्त्री। हाँ। ओ बड़ लुगाई लेन आई गयो है। अरे यूं मती बोल, आ तो मारे धर्म री बहन है। बहन है, लुगाई नी है। हैं? के मारे धर्म री बहन है। एन के बा राजी हुई बू। हाँ। नागणी राजी हुई रे, भला भगवान, मारे तो मारे बढ़िया रियो, नणद बाई सा आयगा। नणद बाई आयगा। जण बिछिया ने कियो, कोई घाव मती घालजो। हाँ। एक ही डसजो मती भाई, आ थारी भुआ है। भुआ है। हमें बू बीनो लाड राखे, प्यार राखे, हमें बे हगळा ही मते पड़िया। हाँ, हाँ। हमें महीना में 2 दिन कम पड़े न, बाकी भाई मारे पाछे वादा पूरा है। एन मारो धणी हमें लेवण आई। मारे धणी ने मैं कियो महीना में 2 दिन कम हुए नी, उण टाइम हगी बावड़ी टाटा आई। जको मैं अठी ला दूं थाने। जण कियो बाई यूं किकर जाई तू? थारे मैं गाबा लावां। है ना हीरा पन्ना थारू हाले जिता अठूं गाड़ी भर ले। तो कियो भाई थे ओ सर्प, एन ए है नाग किन्या। हाँ। थे किकर जाओ और किकर बाजार में मारे कपड़ो लावो? लावो। के मैं तो हमार मानखा रूप कर लेवां बाहर जाता ही। ओहो। हैं, के मैं हमार मानखा रूप कर लेवां। तो बू बे नाग देवता, हाँ। नाग किन्या बोली। हाँ। कियो बाई जी चिंता मती करो। मती करो। हैं, के मैं लुगाई रूप कर लेऊं। ओहो। थाणो भाई मिनख बण जाई। बण जाई। एन मैं तो मन जचे ज्यूं छा सकां के, ओहो। बण सकां। हाँ। थे चिंता मती करो। तो बू बे दोनों भी रिया जण कियो ए बाई, के हाँ, के तू यूं करजे, ए बिछिया है छोटा छोटा, जो दू दूनो कर, एना ने पाई। तू घंटी बजे जे पाणी ठंडो होवे, दूध ठंडो होवे नी, दूध ठंडो होवे जण घंटी बजाओ तो बिछिया आन हगळा पी। हैं, के वा जण भाई रे, चिंता मती करजो। ए बिछिया ने मैं पाई दूध। तो बू बे आपरे में धणी लुगाई बारे नीरिया। नीरिया है। एन मानखा रूप कर लियो। लोग लुगाई बणन बाजार में जावे बू। हाँ। बाजार में जा सेठां री दुकान माथे। बैठा है। कियो बत्तो बत्तो कपड़ो वे नी। जिको बताओ। जको माने। बताओ। तो सेठां रे काई कमी बू। हाँ। बत्तो बत्तो कपड़ो बतावे। बतावे। तो कियो भाई थाने घरे काई काम पड़ियो? हाँ। के मारे बाई रो मायरो है। मायरो है। बू देवर रे, देराणिया रे, जेठाणिया रे, ओहो। जवाईसा रे, हाउजी रे, बत्तो बत्ता हीरा पन्ना ड्रेस लेन आया। लेन आया है। ए बढ़िया बढ़िया ड्रेस ला, गाड़ी बांध। हाँ। एन उठूं रवाने। उठूं रवाने या बठे बू बा दू दूनो कर परात में ठारियो। ठारियो। ठारियो न के बू एकदम ऊभी हुई। ओहो। एना हाथ रो झपटो लागो न बा घंटी हेठी पड़ गई है। घंटी हेठी पड़ी। ओहो। बिछिया कियो दू दूनो होगो। ठरगो। बिछिया दौड़िया बू 178 जको मांई आन मुंडा घालिया, कोई रा मुंडा बळगा, कोई री जीभां बळगी। वाह। अधबळिया हे। अधबळिया हुया न बिछिया रे काई नेम हो, बाप रे कहे बिना डसता कोई। बे बाप रो पूरो पालन राखता। अच्छा। हमें के पिताजी अठे हेता। तो डस जाता। जणा थारे बाईजी री मैं चटणी कर देता। बाईजी रे चारूं मेर छेड़ जाता। हाँ। पण मारा पिताजी अठे कोनी। कोनी, हुक्म कोनी। हुक्म को। नी। हमें बिछिया बू गुलेंचे मारड़ा न बैठा न रिया, बळे ने बे पटके फूणा न यूं न यूं लटपट लटपट करे। करे। कणा पिताजी आवे न कणे बाईसा ने खाऊं के। खाऊं, हाँ। एन माने बाईसा ने ठंडा करदा। करदा। हाँ। एड़ा लेन आया पिताजी कठूं पकड़न जो मारा मुंडा बाळ दिया, हाँ। माने अधमरिया कर दिया। कर दिया। एड़ी भुआ मारा काम री। कोनी। कोनी। हमें बू बे आपरे दोई धणी लुगाई लेन आवे। आवे है। पोटा लेन आवे गाबा री। हाँ। गांठा लावे न बे बाईसा जको डरता बू आन उला कानी बावड़ी रे बैठे। बारे तम नीरे कठूं पाणी पाणी भरियो। अच्छा। एन बा रोवे बैठी बैठी, हे भला भगवान, हमें धणी लुगाई आई। हाँ। भाई भोजी बे खाजी। खाजी। एन बिछिया छोड़े को। नी। बे बू आपरे हगी सरप बणगा पाछा। बणगा। नाग किन्या सरप बणन पाछा मांई आई। आया न बा गांठड़ी। एन बा रोवे बाई बैठी बैठी। रोवे। के ये बाई रोवे क्यों? हाँ। के रोऊं काई बाई, मने ठा पड़ी कोनी, दूध पावण लागी बिछिया ने। अच्छा। ठरियो कोनी, मारे हाथ रो झपटो लागो जो घंटी हेठी पड़। गई है। हैं, के घंटी हेठी पड़गी। अच्छा। बिछिया रा मुंडा बाळे। गई है। ए बाई आछी चिंता करी, हाँ। तू मारे धर्म री बेन। बेन है। ए बिछिया तो मैं हौळ कर देऊं। अमी रो कूंपो नाखूं जो सब मुंडा सही है। जाई। तू चिंता मती कर। एक आधो मर जाए नी, तो अपने के मैं तो बळ जीण लेऊं। बळ जीण लेऊं, एक सोटो तो। एक सोटो तो बळ जीण लेऊं। तू चिंता मती कर। हाँ। थे मारे धर्म री बहन हो। बहन हो। पेट रा पाप रा, थे धर्म रा। धर्म रा। एन के बा राजी है। तू तो दुख रा दाज रे हेट आई है। आई है। एन थने एक ने नी खावण दूं। हाँ, नी। बे बिचिया बू हामी दौड़ दौड़ आया ने कियो, मैं तो बाईसा ने खावां, खावां। मैं बाईसा ने खावां। अरे बिचिया, आ काई करो बात? हाँ। आपरी भुआ है। भुआ। एड़ी केड़ी भुआ? हाँ। मारा मुंडा बाळ दिया। बाळ दिया। मारे आ भुआ चाहिजे कोनी। जण कियो के चिंता मती करो, मैं थाने हाउळ कर देऊं। हाँ। अब आपणी दुख रा दाजियड़ी है, एन राजी खुशी ने हीक। बे बिचिया मान लियो। हाँ। वो पिताजी जको अमी रे कूंपो नाकियो, बू सबां ने हाउळ कर हाउळ करिया सबां ने। हाँ। एन बा गांड लेन आवे पू बारे। बे सर्प देवता बारे बीने काढ। थारी अबकी पड़े तो बाई मने तू याद कर लेजे। ए हीरा पन्ना रा ड्रेस, आ धन माया, मारे अठे काई करनो हीरा पन्ना, तू ले जा। एन बू बंधान फूटरी बाई ने हीक दे। बा बाई बू जिते बिनु धणी आई। धणी आयो धके बा बैठी। ओ बढ़िया ड्रेस पहने, गांड लीड़ी खने। पळपळाट। अरे गेली नार, तू लाई कटू है, चोरी करी, चकारी करी, हाट फाट फाड़ी है काई? लाई कटू है तू? कियो पतिदेव चिंता मती करजो, कोई हाट फाड़ी नी, बाट फाड़ी नी, की नी फाड़ी हूँ। के मैं मानू कोनी, थने मैं घरे लीजूं कोनी। के जणा? बा कियो केड़ी गिरे हेगी भळे। हमें मैं काई? ए सर्प देवता बीरा, कटू वे तो मिनख बणे तो ही हकरो, ए सर्प रेवे तो ही। इतो मने साथ दे, ओ भळे दुख इनु बतो आएगो। एने मारो धणी तो के इतो धन मा लई है, जको थू तो के तो किनु घर मांड लियो, एने के चोरी कर। पण मैं घर मांडू जेड़ी कोनी, मैं सतवंती लुगाई हूँ। ए पति देव मान ले, तो वो पति माने कोई। हीरा पन्ना बू खन्ने, एने ए ड्रेसा माने, एने बू बार याद करियो न सरप देवता सड़ड़ सड़ड़ वो नीरे बिन मायनू बावड़ी मु हगी बड़ला हेटे बैठी। वो सरप देवता आवता देखियो न के वो कांपियो धणी। करदणी कियो ये कालिंदर आवे नो खाजी आज। आपां ने छोड़े कोनी। के ओ मारो भाई है? हैं? के ओ मारो भाई। मारो धर्म रो भाई ने अठे मारो पीर वासो है। अरे गेली नार, अठे पीर वासो? के हाँ, मारो अठे पीर वासो है। थे चिंता करो। हैं, के चिंता मती करो। तो बो सरप देवता न वो तो बिने देखता देखता ही मिनख रो रूप करे। एने बो राजी हियो। ए भला भगवान, सरप देवता मिनख रो रूप। सतजुग रा पोरा हा बू आगे। तो बू बे दोनों जणे है जोड़े पाया पड़िया। तो कियो बीरा, मारा भाई ने हाथ आयो कोनी, अन धन लाग लिछमी थू घणे दिया हीरा पन्ना। पण मारा घरधणी काई केवे के थू तो के घर मांड लियो, एन के चोरी चकारी करे। तो कियो बेनू जी चिंता करजो मती, मैं हूँ सरप देवता। इनी भोजई ने मैं जान इने हीरा पन्ना ड्रेस लाया और माया हया माँ दीवी, थे चिंता करजो, मारी बाई ने दुख देजो मती। थारे जे कमी पड़ जा तो मने याद कर, मैं कटी याद करो नी तो मैं नाग देवता हूँ, हरजटी प्रगट है। हैं के हरजटी प्रगट है जाऊँ, चिंता मती करजो। है ना, बू खुशी हियो के वाह ओ हालो जी, वाह हालो जी, एड़ा तो कोई देखिया न कोई देखिया, एने भले देवो क्यों देखा। वास्तव में पीर वासो वे तो एड़ो। बा तो हीरा पन्ना ड्रेस ऊंच, बू फेरने ड्रेस बे ऊंच माथा ऊपर गांठड़ी, जग जगाट करती बिने फेरने बेन रे। एन बो सर्प देवता पाछो भाण है। बो के मैं तो हापरी बम्बी में जाऊं, मारे पाछो मारी बम्बी में। एन मारी बाई ने हुक। एन थारी बाई थारी माँ नी हंबले तो मारी बाई ने राख। पाछी पुगाई दीजो, मारी बाई ने मैं अचर अचर राख। कियो हमें मारी माँ ने हमजाय। थे चिंता करजो मती। बू बात लेन आएगा उठे, तो बे तीनूं भोजायां धके आई थी, बे तो एक एक सूट कराई दो पीरूं, के दो दो कराई दो। थैलियां लेवड़ी दो दो सूट दीड़ी बे आई। आ तो हीरा पन्ना ड्रेस फेरने, माथे गाड़ी ऊंचेड़ी, है ना, बा धन री लान चौक में मेल। हाउजी री आंख्यां मीचीज गी। अरे भला भगवान, दो तीन बवां आई जको तो दो दो सूट लाई है। एन आ हीरा पन्ना माणक मोती इता कटू लाई बेटा? हाट फाड़ी, बाट फाड़ी, चोरी चकारी करी? कियो बूजी, कोई हाट फाड़ी न कोई बाट फाड़ी। थालो दळियो मारे गुण आई। हैं के थारो दळियो मारे गुण आईगो। एन के बा एकदम चमकी। के रे बेटा रे आगे आयूं क्यूकर केवे? बेटा ने ठा पड़े। तो बूजी बेटा एक री नी करे। थे दळियो रांधो। हाँ। दलियो पियो जणा पीर गिया। गिया। जणा वो हीरा पन्ना रा ड्रेस लेन आया। नी दलियो पावता तो केने पीर जाता? केने जाता? एन केने एड़ो पीरवासो मिलतो। एन बू राजी हिया हाऊजी। हाँ। चारूं देराणी जेठाणी हीरा पन्ना ड्रेस फेर लिया। फेर लिया। हाऊ ने पेराई दियो। पड़ता दिन हाऊजी रा आवे ही जे बू। आवे है। हमें हाऊजी रा पड़ता दिन आया बू, न हमें बू, बवां तो बवां ही वे। हाँ। हमें एक बहू के कठे बाणूं, कठे उठाणूं, दूजोड़ी के बा के बा सेवा करूं, बा के मैं करूं। एन हाऊ रा बू कानड़ा खून हाथां में आय। ए भला भगवान सूरी सांवरिया सेठ, मैं तो मारी घणी करी मार दिखनू। एन मारी बवां इतनी हमजणी देखी वे तो। जको मारी बवां के आ के मैं सेवा करूं, आ के मैं करूं। एन मैं जको दलियो पायो, एन राबड़ी। पलमो ही नी पटकियो। ए बेटा, मारी गलती है। तो कियो माजी, ए गलती करे पण दूजोड़ो करां कोई। थारी करणी थे जाजो, मारी करणी मैं जावां। थे भाई दलियो नी पावता तो नी तो एड़ा पीरवास में जाता, नी हीरा पन्ना रा ड्रेस। हीरा पन्ना नी ड्रेस फेरता, कठूं लावता? तो बू जगामग जगामग करती देराणी जेठाणी ए फूटरा ड्रेस फेरे ने फिरे ने करे ने देवर जेठ हगळा काका बाबा देखे। के रे भला भगवान, हारो है तो छोटकिया भाई रो है। इत्ता हीरा पन्ना ड्रेस फेरने ने घर में घर भरियो के हेंटो धन्नू। इतो लाई कठूं है के? जण वो छोटकियो भाई के भाई मारा हारा हूं लाई और कठूं लाई? तो वो चारों ही रिळ मिळ देराणी जेठाणी जीवी जीते भेळी रीवी। एने एक दांत जीमती। एन हाऊजी री सेवा करी, ने आछी तरह सेवा करी, बूढ़ा हिया बू भगवान रे दरीखाने गिया नी, तो लारे घणो खर्च करियो। तो बू बे बुरो नी मानियो। कियो भाई आपरे हाऊजी रो हबाव हो, आरो छोटो जीव है। भाई नी खाड़ियो तो आरी भावना है। जिमावतो तो आरी भावना, नी जिमाई तो आरी भावना है। भेळा बेगी न बातां ऊभी रे। बे जिंदगी भर याद करी बू जीवी जीते। ओ हाऊजी, एड़ा तो किनी मती मिलजो बैरी दुश्मनी। पण मारी तो मारी अकल तो मां कने ही है। मां तो पार घाल दिया। तो बू चारूं खाया पिया न ठाट। चारूं भाई रिळ मिळ एड़ी रिया, रिळ मिळ एड़ी बवां रिवी। तो बूजी अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।